तो जय जोहार, राम राम संगवारी हो। मैं ह जात हों मोर ससुराल, अउ कल हवे हरेली, तेखर ले हमन जात हन गांव। तो आप मन ला हरेली के फुल व्लॉग देखे बर मिलही संगवारी हो। तो फिर मोर चैनल ला लाइक कर लेवा अउ सब्सक्राइब कर लेवा। ए दे, अभी ए साइड के रास्ता एकदम खराब है संगवारी हो। तो फिर चला मोर गांव। हमन पचमढ़ी के जंगल देखे बर गे रहेन। देखा तो, हमर ती के जंगल ला देखा। देखा संगवारी हो, हमर घर के पास मस्त से पहाड़ हे। ओ दे, दो इच्छा रे, दो इच्छा, दो इच्छा, दो अच्छा नहीं होता यार। चल जोहार, बस बस, हो गे, हो गे, जोहार दारे। त संगवारी हो, मेहा अपन ड्यूटी म लग गे रहे हों, अउ एती बर मेहा पन्नी के सहायता से चूल्हा ला बारत हों संगवारी हो। अउ ए देखा, मेहा आज बनाने वाला हों मुनगा आलू बड़ी के सब्जी, अउ एती मेहा मुनगा आलू ला फ्राई करत हों संगवारी हो। अउ देखा, बहुत ही ज़्यादा पानी गिरत हे हमर पहाड़ गाँव में, अउ पहाड़ इलाका, जंगल इलाका होए के कारण एती बर लाइट नइ रहे संगवारी हो, जब भी पानी गिरथे तो। तो देखा, मोर भात साग चुरत हे संगवारी हो, अउ हमर छानी अभी चुहत रहिस हे, काबर कि बेंदरा मन फोड़ दे रहिन हवे खपरा ला। त फिर संगवारी हो, पानी गिरे के वजह से हमर कुछ कुछ जगह में गिरत रहिस संगवारी हो। अउ एहा हमर पार्ट ऑफ लाइफ हे संगवारी हो, एखर साथ जीना हमर आर्ट ऑफ लाइफ हे। त एती बर मोर भात साग ह चुर गे रहिस हे संगवारी हो। फिर ओखर बाद मेहा खाना वाना सब कोई बर निकाले लगेन संगवारी हो। फिर मैं हा भात साग निकाल के सब कोई ला देहेन संगवारी हो। ओखर बाद संगवारी हो, जो बचे खुचे आगी रथे, तेमा हमन दूध ला चुरोथन संगवारी हो। खाना पीना खाए के बाद मैं हा बर्तन ला साफ कर डारेन संगवारी हो। अउ बिल्कुल भी लाइट नहीं रहिस हे, त मैं हा टार्च म ही सब कुछ काम करत रहेन संगवारी हो। फिर ओखर बाद संगवारी हो, बज गे रहिस हवे रात के 9। त मोर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब कर लिहा संगवारी हो।